एला देख के ही मुंह म पानी आथे ना संगवारी हो। त कोन कोन ला नावा नावा आमा के अचार पसंद हे, मोला जरूर बताहू। त मैं हर पार्ट 1 में अचार के मसाला बनाए बर बताए हों संगवारी हो, अउ आज पार्ट 2 में मैं हर आप मन ला आमा के अचार ला कैसे टाइप के बोरना हे, ओला बताने वाला हों, जेला आप मन 2 से 3 साल तक भी बोर के रखू ना, तभो एहर खराब नइ होए। त आज के वीडियो म आप मन ला बहुत सारा टिप्स और ट्रिक्स मिलने वाला हे, जेला आप मन फॉलो करहू ना, त बहुत ही आसान और परफेक्ट तरीका ले पहली ही बार में आमा के अचार बनाए ला सीख जाहू। त आज के मजेदार वीडियो ला देखे बर वीडियो में बने रहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा के अचार बनाए बर हमन ला चाहिए होही आमा। वैसे तो मैं हर 10 किलो आमा के अचार बोरे हव संगवारी हो, त मैं हर आप मन ला खाली डेमो दिखात हव कि अचार बर हमन ला कौन से काम करना हे। त फिर वो हिसाब से आप मन जतना भी मात्रा में अचार बनाना चाहत हव, बना सकत हव। त सबले पहले ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे संगवारी हो कि आप मन अचार बर जो भी आमा लेत हव, ओहर बढ़िया खट्टा अउ चेर वाला होना चाहिए। अउ ये आमा के अचार हर जल्दी से खराब नइ होए, काफी लंबा समय तक टिके रहिथे। अउ दूसरा सबले जरूरी बात कि जब भी आप मन बाजार ले आमा लात हव, त ओला पानी ले धो के कपड़ा ले बढ़िया से पोंछ लेहू, ओमा एक भी पानी वगैरह नइ होना चाहिए। अउ तीसरा सबले जरूरी बात, आमा ला पोंछे के बाद एला आप मन अपन पसंद से कोई भी साइज के काट लेहू। अउ कम से कम 4 से 5 घंटा के धूप आमा ला जरूर दिखाहू संगवारी हो। एकर ले आमा के जत्ता भी नमी वगैरह होही, ओहर सूख जाही, अउ एकर ले आपके अचार के शेल्फ लाइफ भी बढ़ जाही। वैसे बहुत से संगवारी मन आमा में नमक हल्दी में सान के एला सुखोथे, त आप मन वैसे भी आमा ला सुखो सकत हव। त इहाँ मैं हर 10 किलो आमा ला काट के धूप म सुखो दे हव। अउ आप मन देख सकत हव संगवारी हो, आमा ह बढ़िया से सूख चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। इही कुछ छोटे-छोटे टिप्स हे संगवारी हो, जेकर आप मन ला खास ध्यान रखना हे, फिर आपसे अचार हर कभी खराब नइ होए। त ये देखो संगवारी हो, मैं हर आमा ला बर्तन म निकाल ले हव। त अब हमन अचार बनाए के प्रोसेस शुरू करथन। त सबले पहले अचार बर तेल गरम कर लेबो। त इहाँ मैं हर 2 लीटर सरसों के तेल लेत हव। सरसों के तेल ला गरम करना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकर ले एमा के जो खुशबू हे, ओहर नइ आए। अउ अगर आप मन सरसों के तेल ला कच्चा ही अचार में डाल देहू ना, त ओकर स्वाद हर थोड़े से अलग आथे। वैसे बहुत झन मन तेल ला कच्चा ही डालथे, त आप मन चाहो त एला बिना गरम के यूज कर सकत हव। त एला हमन ला बढ़िया से गरम कर लेना हे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एला उतार लेबो अउ एला हल्का से ठंडा होए देबो। ओकर बाद ही हमन ला एकर इस्तेमाल करना हे संगवारी हो। त जब तक तेल ह ठंडा होत हे, तब तक हमन आगे के तैयारी कर लेथन। त अचार बर जो मसाला बना के रखे रहेन, ओमा सब आमा ला डाल के मिला लेबो। अभी मैं हर आधा आमा ला ही आप मन ला बना के दिखात हव संगवारी हो। त हमन ला आमा ला मसाला के साथ में बढ़िया से मिला लेना हे। अउ जब सरसों के तेल ह बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा तेल ला डाल के एहू ला बढ़िया से एके साथ मिला लेबो। अचार में तेल के कमी नइ होना चाहिए संगवारी हो। आप मन एमा जत्ता ज्यादा तेल डालहू ना, ओत्ते अच्छा आपके आमा के अचार ह बन के तैयार होही। त एला देख के कोन कोन संगवारी मन के मुंह म पानी आत हे, कमेंट करके जरूर बताहू। बहुत झन मन एमा थोड़े से सिरका भी डालथे, ताकि अचार हर खराब होए ले बच सके। पर मैं हर आज आप मन ला बिना सिरका डाले आमा के अचार ला बना के बताहूँ, वो भी एकदम देसी स्वाद में। त ये देखो संगवारी हो, हमर आमा के अचार ह बढ़िया से बोरा चुके हे। त अब आप मन एला कोई भी डिब्बा या फिर ऐसे वाला बरनी म भर देहू। त इहाँ मोर करा ये चीनी मिट्टी के बरनी हे, त मैं हर सब अचार ला इही म डाल देथव। प्लास्टिक के डिब्बा म अचार ला मत भरू संगवारी हो, काबर कि ओहर हमर शरीर बर नुकसानदायक होथे। त आप मन कोशिश करू अचार वगैरह ला कांच के डिब्बा या फिर ऐसे चीनी मिट्टी वाला बरनी म भरे के। त अचार ला बरनी म डाले के बाद अब हमन ऊपर ले एमा थोड़े से तेल अउ डाल देबो। जब आमा हर तेल म बढ़िया से डूबे रही ना, त एकर खराब होए के कोई चांस नइ रहे संगवारी हो। अउ अब एला कपड़ा ले अइसे ढक देबो, ताकि एमा कचरा वगैरह मत पड़े। अउ एला अइसने ही कम से कम 4 से 5 दिन तक धूप दिखाना हे, फिर अचार हर खाए के लायक हो जाही। त संगवारी हो, अचार तो बन के तैयार हे। त आप मन एक बार ये तरीका ले आमा के अचार ला डाल के देखो, बहुत स्वादिष्ट लगही एकर स्वाद हर। उम्मीद हे आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।